छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवव अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। विकास लक्ष्य म पिछड़ के प्रदेश के 21वें नंबर म आए ल लेके पूर्व सीएम रमन सिंह साधिस प्रदेश सरकार ऊपर निशाना। वार करत हुए कहिस, आए वाले 4 साल म हो जाही छत्तीसगढ़ के बदहाली। राजनांदगांव नगर निगम के महापौर बर कांग्रेस के हेमा देशमुख के नाम होइस तय। पार्टी के 22 पार्षद के संग भाजपा अउ निर्दलीय पार्षद मन के मिलिस साथ। राजधानी म भारतीय मजदूर संघ कति ले करे जाथे राज्यव्यापी आंदोलन। प्रदेश भर के मजदूर प्रदर्शन करत हुए पब्लिक सेक्टर के उद्योग अउ कंपनी के निजीकरण करे जाए के खिलाफ करत हे प्रदर्शन। जेटी पैसेंजर के बाथरूम म मिलिस युवक के आधा जले लाश, शव ल देख के शॉर्ट सर्किट ले मौत होए के जताए जात हे आशंका। भिलाई स्टील प्लांट म फेर होइस बड़का हादसा। रात के बेरा प्लांट के फर्नेस 8 ले होइस गैस के रिसाव, एक डीजीएम सहित छह कर्मचारी आइस हादसा के चपेट म। राजधानी रायपुर म फेर होइस गोलीकांड। गोकुल नगर क्षेत्र म व्यापारी के गोली मारकर देहे गइस हत्या, हत्यारा होइस फरार। बस्तर आईजी पाछू बछर के लेखा जोखा करिस प्रस्तुत। प्रभावी कार्य करत हुए नक्सल वारदात म कमी आए के करे हे दावा। वारदात म 40 अउ जवान मन के शहादत म 65% कमी आए के करे हे बात। राजधानी रायपुर म 12 जनवरी ले 3 दिवसीय राज्य स्तरीय युवा महोत्सव के करे जाही आयोजन। शासन प्रशासन स्तर म युवा उत्सव के तैयारी हे जारी। लोक नृत्य, गीत, संगीत के प्रस्तुति बर 6000 ले ज्यादा प्रतिभागी होही शामिल। सुकमा के धुर नक्सल प्रभावित गांव तक पहुंचिस सरकार के स्वास्थ्य अमला। ग्रामीण मन के करे गइस स्वास्थ्य जांच। 80 ले ज्यादा लोगन मन ला रहिस तीव्र जर, त उहें 38 ग्रामीण मन मिलिस वायरल फीवर ले पीड़ित। प्रदेश म मौसम विभाग कति ले जारी करे गइस येलो अलर्ट। आए वाला 2 दिन म शीतलहर के संग भारी बरसा के जताए जाथे आशंका। कोरिया म तार ले चिपक के महिला के होइस मौत। मौत ऊपर गुस्साए लोगन करिन चक्का जाम। तार शिफ्टिंग के साथ 4 लाख रुपया के मुआवजा के बात म खत्म करिस आंदोलन। दंतेवाड़ा म वन विभाग ल वन्य जीव मन के तस्करी करे वाले गिरोह ल करिस गिरफ्तार। सात आरोपी मन ले चार तेंदुआ के खाल ल करे गे हे जब्त। किसान मन ल धान के समर्थन मूल्य 2500 रुपया देहे बर मुख्यमंत्री करिस समिति के गठन। कृषि मंत्री के अध्यक्षता म गठित समिति 1 महीना म अनुशंसा करही प्रस्तुत। कांग्रेस के विधायक अउ संगठन के नेता मन पीसीसी कति ले जारी करे गे हे आदेश। धान खरीदी केंद्र म किसान मन ल होत परेशानी ल लेके निपटारा बर जम्मो ल देहे गे हे निर्देश। छत्तीसगढ़ पुलिस के तीन अधिकारी मन ल केंद्र सरकार द्वारा असाधारण आसूचना कुशलता पदक ले करे गइस सम्मानित। पुलिस के तीनों अधिकारी मन ल सम्मान मिले के बाद डीजीपी दिहिस बधाई। किरंदुल क्षेत्र म नक्सल ऑपरेशन करत हुए सुरक्षा बल मन ल मिलिस बड़का कामयाबी। पुलिस द्वारा कार्रवाई करत हुए 1-1 लाख रुपए के दू इनामी नक्सली मन ल करिस गिरफ्तार। राजधानी के पचपेड़ी इलाका म एक प्रेमी ह अपन प्रेमिका के हत्या करके खुद फांसी लगा के आत्महत्या कर लीस। सूचना के बाद मौका म पहुंचे टिकरापारा थाना पुलिस के द्वारा जांच शुरू कर दे गए हे। मड्डाराम के सपना ला मिलिस उड़ान, सीएम भूपेश बघेल ह सचिन तेंदुलकर के जताइस आभार, कहिस पंख मन ला बढ़े अउ उड़े ले कोनो नइ रोक सकय। स्वच्छ सर्वेक्षण 2020 के सर्वे 4 जनवरी ले शुरू होने वाला हे। प्रदेश म एकर तैयारी जोर शोर ले चलत हे। रायपुर म भी आला रे आला सर्वेक्षण आला के धुन म युवा मन लोगन मन ल स्वच्छता के प्रति जागरूक करिस अउ स्वच्छ सर्वेक्षण के जानकारी दीस। कड़ाके के ठंड ले ठिठुरिस राजधानी। बाढ़े जाड़ ल देखत हुए अब आंगनबाड़ी केंद्र म घलो अवकाश होही घोषित। 4 जनवरी तक नइ खुलय आंगनबाड़ी के दरवाजा। नवा रायपुर इलाका म नवा बछर के शुभकामना देहे के बहाना नाबालिग ले परोसी करिस दुष्कर्म। एफआईआर करे के बाद पुलिस करिस परोसी ल गिरफ्तार। प्रदेश म जारी धान खरीदी केंद्र के खाद्य मंत्री अमरजीत भगत करिस औचक निरीक्षण। धान खरीदी के प्रक्रिया ल सुचारू रूप ले चलाए बर अधिकारी मन ल दिहिस दिशा निर्देश। मंत्रालय म पदस्थ महिला कर्मचारी होइस ठगी के शिकार। मोबाइल म आए लिंक म क्लिक करत ही खाता ले होइस 81,000 रुपया पार। अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।